दीदी लोग में दम बा। तो देखी दीदी आ सावन के पहला सोमवारी बा। सोमवारी कौन कौन कैले बारू दीदी? सोमवारी कैले बारू का? कैले बारी? हाँ तो बाबा धाम नहीं खे गईलू ह जाए के चाहिए नु। पति जी पैसा नहीं खे दिलन ह। हाँ हाँ जाए महादेव महादेव बुलाई तो जरूर हम जाइब हो। चलो लेके चलो अपन दीदी नंबर दे दी तनी ले ले चलब। चलबू नु बाबा धाम। पति से पूछ लिह अपना तका कहे के बा तका कहे के बा दीदी। देखी तो पति देव नहीं खे जाए देता रह न। कोई बात नहीं के दीदी महादेव सगरो बारान गांव के शिवालय पर अबरी जल ढर देवे के बा। तो देखी का कहे के बा। अरे आइल बा सावन के दिन माँ यही समैया में भोला जी। आइल बा सावन के दिन माँ यही महीना में राजा जी। अरे आइल बा सावन के दिन माँ यही महीना में राजा जी। हमारा संगे चला भजन करे सेवाला पर राजा जे। हमारा संगे चला भजन कर हमारा संगे चला भजन करे शिवाला पर राजा जे। हमारा ताली दीदी हमारा संगे चला भजन करे सेवाला पर राजा जे। हमारा तो देखी क्या कहे के बाद दीदी शिवाला पर जाइबू नु भजन करे खातिर जाइबू नु शिवाला पर। लजाई के नहीं के जे करी महादेव के लगे शरम ओकर फूट जाई करम हो। शरम न करे के चाहिए। तो देखी का कहे के बा। अरे आइल बा सावन के दिन यही महीना में राजा जे। अरे आइल बा सावन के दिन यही महीना में राजा जे। तो हमारा संगे चला भजन करे सेवाला पर राजा जे। हमारा संगे हमारा संगे चला भजन करे सेवाला पर राजा जे। हमारा अब देखी क्या कहे के बाद दीदी ला शर्म नहीं करे के बा। यही उम्र बा महादेव के लगे जाई के। कितना लोग पैदल जाता रहा ना महादेव के लगे कांवर लेके। तो देखी क्या कहे के बा। अरे यही उम्र बा भजन करे के डरवा कौन है बात के। यही उम्र बा अरे यही उम्र बा भजन करे के डरवा कौन है बात के। यही अरे चाहे तो दाढ़ी पर बैठिया चाहे भुइया में राजा जे। अरे चाहे तो दाढ़ी पर बैठिया चाहे भुइया में राजा जे। तो हमारा संगे चला भजन करे सेवाला पर राजा। हमारा संगे चला भजन करे सेवाला पर राजा जे। हमारा अब देखी क्या कहे के बात स्मिता दीदी शिवाला पर जाइबू जल ढारे तो अकेले जाइबू ना काहे नया नोहर बारू तो सास के नहीं लेके जाए के बा। हाँ तो सास के लेके जाए के पड़ी। हाँ का करो अपने से अपने एगो सास नहीं खे बाड़ी। हाँ तो देखी क्या कहे के बा। अरे सासो के लिहा सासुयो के लिहा नंद देवरवा के ले लिहा साथ में। अरे सासू के लिहा ससुर बो के लिहा देवर बो के लेला साथ में। सासू के ले अरे चाहे तो दाढ़ी पर बैठिया चाहे भैया में राजा जे। अरे चाहे तो जय हो।
तो हमारा संग चाल भाजन कर से वाला पर राजा जे तो हमारा संग चाला भाजन कर से वाला पर राजा जे हमारा ए अरे आयल बा सावन के दिन माये हे महीना में राजा जे अरे आयल बा सावन के हमारा संग चाल भाजन कर से वाला पर राजा जे हमारा हमारा संग चाल भाजन कर से वाला पर राजा जे हमारा ए दीदी अस्मिता दीदी देखी का कहे के बा हाँ खाली सास ससुर के लेके जइबू घर में बड़की गोतनी भी बारी उनका के छोड़ देबू का जाना तारू कोई से भी गोतिया से बढ़ चलाता कोई कारज करेलू तो न पूछलू तो तनी सा में रूस जाली ना गोतिया गोतिया होखेला दीदी गोतिया होखेला हाँ गोतिया होखेला तब ए होई से ससुरे होई हाँ तो देखी क्या कहे के बा अरे गोतनी के लिहा भैंसुर बो के लिहा जावत बो के लिहा साथ में अरे गोतनी के अरे गोतनी के लिहा भैंसुर बो के लिहा जावत बो के लिहा साथ में गोतनी जय हो अरे चाहे तो दारे पर बैठे हा चाहे भुइया में राजा जे अरे चाहे तो हमारा संग चाला भजन करे से वाला पर राजा जे हमारा ताली दीदी तो हमारा संग चाला भजन करे से वाला पर राजा जे ए अरे आयल बा सावन के दिन आए ही महीना में राजा जे अरे आयल बा सावन के तो हमारा संग चाला भजन करे से वाला पर राजा जे हमारा तो हमारा संग चाला भजन करे से वाला पर राजा जे हमारा ए अस्मिता दीदी सास ससुर के ले लेलू हा आ गोतनी आ भैंसुर के भी ले लेलू हा जाना तारू की ननद बारी भी घर में आ न लेके जइबू ननद के न लेके जइबू और एने ताक ए अस्मिता दीदी ननद के जाना तारू न तनी सा कुछ ननद के नइखे देबू तुरंत जाके माई के लगे लुतरी लगा दी हाँ त ननद के लेके जाई के बनो आ ननद ससुराल से अइनी ह देवघर जाई खातिर जाइब आ न लेके जइबू तो फिर लड़ाई धरल बा हो एकदम बवाल हो जाई। तो देखी का कहे के बा अनिल भैया देखी का कहे के बा अरे ननद के ले हा नंदसिया के ले हा भागिन मो के ले हा साथ में अरे ननद के ले अरे ननद के ले हा नंदसिया के ले हा भागिन मो के ले ला साथ में अरे ननद के अरे चाहे तो दारे पर बैठिया चाहे भुइया में राजा जी अरे चाहे तो दारे पर बैठी चाहे भुइया तो हमारा संगे चाला भजन कर शिवाला पर राजा जे हमारा तो हमारा संगे चाला भजन कर शिवाला पर राजा जे हमारा
हमरा संग चल भजन करे से वाला पराजा जे हम ए अस्मिता दीदी अब का कहे के बा सबके तो ले लेलू हा चर्चा में जालू तो इतना सखी सहेली बारी सन नइखे पूछबू का हो चुपे चुपे चल जाइबू तो सबके लेके जाइबू ना छोटा बड़ा मोटा पतरा सबके लेके बोला बम बोला बम हाँ बोल बम बोलते जाइबू नु जाइबू ना दीदी देवघर जाइबू ना दीदी जाई के बा ना देवघर हाँ चली ताकि देखी का कहे के बा हाँ नंबर दे दिया दीदी हम रखले रहब हाँ तो देखी का कहे के बा सखियों के लिहा सहेलियों के लिहा ढोलकियों के लिहा साथ में अरे सखियों के लिहा सहेलियों के लिहा ढोलकियों के लिहा साथ में अरे सखियों के अरे चाहे तो दारी पर बैठिया चाहे भुइया में राजा जे अरे चाहे तो हमरा संगे चला भजन करे तो हमरा संगे चला भजन करे से वाला पराजा जे हमरा अरे आयल बा सावन के दिनवा यही महीना में राजा जे अरे आयल बा सावन तो हमरा संगे चला भजन करे से वाला पर राजा जे हमरा संगे तो हमरा संगे चला भजन करे से वाला पर राजा जे हमरा संगे चला भजन करे से वाला पराजा जे हमरा संगे चला भजन करे से वाला पराजा जे हमरा संगे चला भजन करे से वाला पराजा जी।